हमार प्रोग्राम हम तो यूट्यूब पर भी रउरा सब देखले हो कि हम हर बार डंका के चोट पर कहे नहीं कि हमारा गोल प्रतिष्ठा बनल बा गीत संगीत होता तो छपरा सिवान गोपालगंज के बड़ी भूमिका बा। हमारा मुखिया जी खातिर ताली बजा दी दुल्हे राजा जी और दुल्हे राजा खातिर वो गीत हम गाई हमारा प्रतीक भैया खातिर मनावे के का बा कुछ दिन बाद मनावल जाई का भौजाई कही भौजाई का अरे कि आज राजा जी के कोरवे में धन हा राजा जी धन हा लेकिन मेजरे रही भिखारी भैया रेडी फॉर दीपक तनी पीछे रहो सब भाई कि औसरिया सुनहरा चेहरा पर देखी बहार के अब बनल रहे जोड़ी हमारा दुल्हा सरकार के बनल रहे जोड़ी बनल रहे जोड़ी हमारा दुल्हा सरकार के सुनहरा सुनहरा चेहरा पर देखी बाहर के बनल रहे जोड़ी हमारा दुल्हा सरकार के बनल रहे जोड़ी भाई दुल्हा सरकार के बनल रहे जोड़ी हमारा दुल्हा सरकार। नमस्कार और प्यार है। मैं सभी बारात में आए हुए और गोलू जी और खुशी का करके सुनने वाले सभी श्रोताओं को यह आग्रह करता हूं कि इस प्रोग्राम को शांति पूर्वक आनंद उठाएं, जिसके लिए मैं सभी का आभार प्रकट करता हूं। बहुत बहुत धन्यवाद। बाटा चल वजह से अब तनी हमरा के जगह देव सब है तब न मन लागी ना भाई। अब जगह जरूरी बा गोलू सब नीचे सम्मानित बाद में हो बाद में हो कि एगो चोली सिवा दी हर कि एगो चोली सिवा दी हमारा नरेगा के फंड से कि एगो चोली सिवा दी अपना नरेगा के फंड से। अतना मत मांगो चल के बैठे के तो नीचे जे भैया खड़ा बानी भेड़ुआ वाला करो तू हमरा के कितना माने ले बोल कितना माने बोल तो बोला कितना हम रउआ के बहुत मानिला बहुत कितना प्रेम से ए राजा जी एक बीता के 1.5 बीता एक लाठी जिया जिया क्या बात है खरोचन भैया ए राजा जी का हो का रानी जी सुनी ना कही हम रउआ के इतना मानिला अरे कितना हो तब रउआ काहे हमरा के इतना इग्नोर कइलता तू ढेर माना तरु यही से कारण बा का हो अरे कियन के तकलका अरे छोड़ी दो ये बबुनी खाली नहीं खी का है ए राजन भैया बोल काहे तो एगो लईकी के दिल बनी दिल साइकिल वाली खाली नहीं खी एगो लड़की के दिल वाला दिल वाला खाली नहीं एगो लईकी के दिल बनी दिल साइकिल वाली खाली नहीं खी एगो लड़की के दिल वाला दिल वाला खाली नहीं अरे ये के तकलका छोड़ी दो ये बबुनी खाली नहीं खी अरे ये के तकलका छोड़ दो ये बबुनी खाली नहीं छोड़ी दो ये बबुनी खाली नहीं भाई हमरा संजीत बिहारी जी आई कोपा हमारा राधा फर्नीचर धन राधा फर्नीचर जहाँ से तो कितना सामान हम किन लिहनी तब खराबे नहीं खे पूरा भैया 51,000 में पूरा सेट गोलू जी के राधा मिल गया। फर्नीचर हां जी अरविंद भैया के भाई बनी चंदन जी जितेंद्र भैया तो ये गोलोई के दिल वाला दिल साइकिल वाली खाली नहीं थी गोलोई के दिल वाला दिल साइकिल वाली खाली
नइखी एगो लड़की के देले बानी तीन साइकिल वाले खाली नइखे अरे हार गइनी जनुआ हार गइनी हम तोहके हार गइनी हार गइनी जनुआ हार गइनी हम तोहके हार गइनी पापा तार खोजले जाके दुल्हा हम तो तोहरे के हार गइनी पापा के खोजले आहा दुल्हा हम तो सहारे के हार गइनी एगो लड़की के करबन दिल साइकिल वाली खाली नइखे एगो लड़की के देले बानी तीन साइकिल वाली खाली हमार प्रेमिका होई कैसन कैसा शौक वाली ना ना बबलू भाई डंका के चोट वाली होने वाली भाभी देखा जी जी दे मुकेश राय जी संभारो हो बिना धार नहीं रखना है हाँ वो खत्म कर दिया भैया भाई मंच पर जितना लोग खड़ा बा आप लोग से आग्रह बा कि थोड़ा थोड़ा पीछे हो जाए चंदन बाबू जिद्दी बाएं हमें के बीच में उपस्थित बनी आपसे कहब कि उन्हें कुर्सी लागल बा एक कुर्सी पर बैठल जाओ और धीरे धीरे सबके के गीत सुनल जाए का हो जब नौजवान तैयार बारे तो गीत संगीत में बाधा ना होगा थोड़ा थोड़ा मंच के खाली कर दो 2 मिनट चंदन भाई इस दुल्हे राजा के पिताजी उनके घर ओठवा में राजा जी के ओठवा में राजा जी के ओठवा में ओठवा में ओठवा में एक और मर्द से पूछल गई कि खुशियाँ लड़की के कितना स्थान बा हां जी एक मर्द से पूछल गई कि लड़की के कितना स्थान बा तेकर मर्द कहले कि 75 गो के छाट के 76 से बियाह कोइले बा 76 ये बुझ लो कब होता माने रही 76वां नंबर हां 76 भाई एक मर्द से पूछल गई हां जी कि तारा मेहरारू के का डिमांड बा हां जी सोना चांदी मांगते बिया एक स्थान का बा का बात तो मर्द कहले कि नहीं खजानो 75 गो के छाट के 76 से बियाह कोइले बा साथे साथे मारो सो राजा जी के ओठवा में ओठ जब सोटी ओठ